के कृष्णी के मत मस्ती कर भली के तू जो निकरण में बंद कंदुम तू को मुझे पीना हुजी जो मुझे मथा रो भलाइंदा हुजी मां पंजे सामान खपाए रोजी कंदी हो जा तो अगर मुक्ताजी मानी कोन खाईंदी हो जा वांता के सब खबर आ मुखे तुझी रोजी जी सामान खपाइण जे बहाने बाहर माहौल खराब कर दी हुजी के यो छे सजायो तो ते आशिक हुजे इहा भी मुखे खबर हुजे इहा गाल कंदा हुजे न जेको तोके पेट में विलो हुजे पहिरी गाल तू आए सेठ हिन गोठ में पेरे नंबर जा बेइज्जता हुजो सेठ ने तो वांगर आई कुत्ते वांगर लूर लूर कंदो हुजे पर मां उनके पंजो पी जेतरो समझदी हुजा बाकी रही माहौल जी गाल वो मां न पर तू खराब कंदो हुजी गोठ में जुआ खेदो हुजी पुलिस तुझे पोया हुजे जा मुझे सजे गोठ जो माहौल खराब कंदो हुजी तो के दिसी दिसी गोठ जा नंढा बार भी जुआ ते विंदा हुजन इने करे सरकार के खपे तो के गोलियां ने असाजी जिद छडाइंदा हुजन आई माहौल के भी गंदगा साफ रखंदा हुजन के जुआ खेडणे डोब नो न हुजे जेको तू चवंदी हुजी तमाम वडो डो हुजे आदत का मजबूर मानू घर जो सामान खपा जुआ खेदा हुजन तू भी पाजी बनी खपाई हुजे आई उनन पैसन में जुआ कंदो हुजी पैसा हर हाने गोठ में पिन दो हुजी ए कला कंदो इन जुआ ते हमेशा पाबंदी लगंदी हुजे के कृष्णी जेको वराई कंदी हुज पर असा जी जुआ के न पिटींदी हुज ए मां पाजे हक लाजी रोजी कंदी हुजा को गलत कम ना कंदी हुजा पर मां दिसंदी हुजा तो तमाम जल्द तू जेल में विदा हुजी जुआ जे जुर्म में के मोकला तहा के भली जेल मोकले छदो के कृष्णी ओहे मुझो बुआई दो हुजे तो खेबर संदो हुजे तो तुझे न पी खेबर संदो हुजे ए तू असा के दिसंदो हुज जिंदगी छोरी न हुजे